అందరికి జైసేవ నేను మంగం విషంరావు జంగుబాయి ఛానల్ ఈరోజు కుమ్రంభీం కాంప్లెక్స్లో ఉట్నూరు ఆదిలాబాద్ జిల్లా తెలంగాణ రాష్ట్రం ప్రస్తుతము కోయ గోండి భాషపై స్పోకెన్ ఇంగ్లీష్ లాగానే స్పోకెన్ గోండి లాంగ్వేజ్ పైన ప్రస్తుతము ఇక్కడ వర్క్షాప్ నడుస్తుంది. ప్రస్తుతం అంటే ఫారిన్స్ విదేశీయులు కావచ్చు, లేకపోతే ప్రస్తుతం ఇతర గోండి భాష రానిటువంటి అధికారులు కావచ్చు, ఎవరైనా కావచ్చు, వారు వచ్చి ఇక్కడ ఆదివాసుల సమస్యల గురించి, అనారోగ్యాలు కానీ ఇతర సమస్యలు, లేకపోతే ఆఫీస్కి వెళ్ళిన అధికారులు ఈ ప్రస్తుతం కోయా భాష మాట్లాడే విధంగా సంభాషణ రూపంలో, ఉదాహరణకు ఐటీడీఏ ఆఫీస్కి వస్తే పిఓ ఈ ఆదివాసులతో కోయా భాషతోటి ఎలా మాట్లాడతారు దాని గురించి, అలాగే ఒక డాక్టర్ దగ్గర వెళ్తే డాక్టరు వీళ్ళతోటి ఎలా మాట్లాడతారు దాని గురించి అనేక విషయాల గురించి ప్రస్తుతం ఇక్కడ కోయ భాషలో వర్క్షాప్ నడుస్తుంది. ఇది ఒక పుస్తక రూపం తీసుకొచ్చి తర్వాత గూగుల్లో దీన్ని అక్కడ అప్లోడ్ చేయడం జరుగుతుంది. కనుక ఇది ప్రపంచవ్యాప్తంగా అందరికీ ఉపయోగపడేలా ప్రస్తుతం కార్యక్రమం జరుగుతుంది. ఉట్నూరు ఐటీడీఏ పిఓ భవేష్ మిశ్రా ఆధ్వర్యంలో ప్రస్తుతం గత నెల రోజుల నుంచి ఇక్కడ కార్యక్రమం జరుగుతుంది. నేను మంగం విషంరావు జంగుబాయి ఛానల్. ప్రస్తుతము నేను కేబీ కాంప్లెక్స్ కుమరం మంత్రుడు మా కోయ భాష గోండి భాష పూర్వ ప్రస్తుతము కాంతాక్షరమంతా అందరు జైసేవ నన్న మంగం విషంరావు జంగుబాయి ఛానల్. నేడు కుమ్రంభీం కాంప్లెక్స్ ఉట్నూరు మండలతగా ఆదిలాబాద్ జిల్లా తెలంగాణ రాష్ట్రంలో ఇన్కే ಗೋಂಡಿ ಮಾವ ಕೋಯ ಭಾಷಾ ಪರೋ ಇದಕ್ಕೆ ಸ್ಪೋಕನ್ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜು ಬೋರೆ ಆಫೀಸರ್ ಆಗಿ PO మందవచ్చు, కలెక్టర్ మందవచ్చు, డాక్టర్ మందవచ్చు, అంటే బోర్గిరే బయట తలవాతురు ఆఫీసర్స్ మందవచ్చు. ఊరు మావ కోయ భాషతే వడకన్లాసి ఉంది పుస్తక రూపంన ఇగే రూపకల్పన జర్క్షర్మంత ప్రస్తుతం మేము చూడశర్మంతటు ఇగే మా ఊరు టీచర్స్ మంతరు గత లాక్డౌన్ మొదటల్గిరే దాని గురించి కార్యక్రమం జర్క్షర్మంతా ప్రస్తుతము సార్ కాయి మేడం సాయి ఉండే వెలిటరమంతా రీతికే అధికారులకనే ఆదివాసులకును మధ్య ఉంది సంభాషణ ఇతకే వడకోల్ గోష్ఠి మా ఊరు ఆదివాసులకు వడకోల్ గోష్ఠి ఆఫీసర్తో అర్థమాయన అనే ఆఫీసర్తునిగిరే ఆదివాసులకు బతలు ప్రాబ్లం అందవచ్చు, బత్తలగిరి మందవచ్చు, నాటే సత్యకాయి సెల్తే ఆఫీస్నాಗ వాతికాయి ఈతలు సపోజ్ అనారోగ్యం ఏర్పడతా సెల్తే ఎడికి వాత పెట్టి నోయి వల్ల అయి ఉండే బతికిరి దుఃఖమతేకే బగన్ సొల్లిర్ ఊరు హైదరాబాద్ పొందవచ్చు, ఆదిలాబాద్ పొందవచ్చు, ఉట్నూరు ఆయవచ్చు, భాగ్యగిరి హాస్పిటల్ పొత్తకే నేడు ఆఫీసర్గిరే కోయ భాషతే వడకన్లాసి నేడు చొకొట్న కాంతాక్షరమంత ప్రయత్నంతాక్షరమంత భారతకే ಇದು ఆదివాసులు కానీ ఇతర అధికారులకు మధ్య ఉంది సంభాషణ అయితేకే చొకటు అండర్స్టాండింగ్ అయి సమస్యల పరిష్కారం చేయాల్సి నేడు ఉట్నూరు ఐటీడీఏ PO ప్రాజెక్ట్ ఆఫీసర్ భవేష్ మిశ్రా ఆధ్వర్యంలో ప్రస్తుతం ఇంకే కేబీ కాంప్లెక్స్నగా ప్రోగ్రామ్ జరగమంతా నేడు మా మరకన పొరలు కాయి ఉండే భవగిరి అనేక రకాలకున రోగాలకున పొరలు కాయవచ్చు. సంబంధ విషయాల గురించి ఇగే మా ఊరు లీకి శర్మ नाटे स्वतंत्र पाटल राम राम पाटला इंजरीते और बुक्स उड़सी वर्कसर मत पाटल की राम राम इंत मल्ल बेके वाती पाटला इंजर और वेन पुस्किंत बेके वाती साहब इतने नान मी नाटे बात मी नाटे बता मनता बता से लेंगे पुस्कीले बात और मतलब मा नाटे रोड से ले खुली बराबर से ले मा नाटे सवलत बता बराबर से ले पाटल साबुन व्यक्ति के साथ देने को मी नाटे बता बता से लेगा उन्हें पूरी लेंकी सी वो से ప్రభుత్వ మేరకు అవి మంజూరు చేసి మీ నాటిన తరంత ఇంజర్ మేరకు పూనూర్ మాయన మా నాటిన ప్రాబ్లం బతం అంతా ఇన్ కరే మాయనైతే ఒరొరు ఉండే ఒరొరు వేహవకనే
ಮಾ ಭಾಷಾ ವೈನ್ಯ ಕರಿಲೆಗಿದೆ ವಾಂತ అని వడకలేగే వాంత ఇది ఉద్దేశంగా మేరకు ఇది ఇంకేట పుస్తకం తయారు చేశారు మంతం తేన బదలితే ఉద్దేశం సంభాషణ సంభాషణ అయితే బోల్ సంగనాయి ఒకవేళ ఉంది విషయం గురించి వడకంత అది విషయం మారితే తేడాతం గురించి వాళ్ళు తేడాతం గురించి సంభాషణ ఆఫీసర్ మాట్లాడుతున్నాం గురించి మా ఫోన్ బాగా వాడతాను నేను రన్ ముందు అయితే తేడాతం మరొక పొరకు వేదాలు వాళ్ళు వాసి పడతాను పీటీతో కడితే బోర్ తెలుగు వాయరు ఆంధ్రమైన అసలు వేరు మా ఊరు బతలు అంటారు नाटनूर मायनाल साले मराठी मराठे का मर्दू मंगी तुम्बी शेरका पीता मराठना पर जनरल के बयान तो मला काम पड़े इर्त मराठना बातां की करते मराठना इर्तिंचे गारमी के नाम से ये नाताना यूज मनता मला शेरका बातां की शेरका काम करेंगे ये तिंचे पांडी तिंचे मला ते का मरा बातां तिंचे इते वन तान गुరించి ब्रीफ का हर किंतो ते का मराठना इन वस्तु तिंचे कुर्सी टेबल atau pakai di dalam kampung. Kita conversation kisah, संभाषण ली kisah nanti. तेरा मुख्य उद्देश्य हमारे तरीके बोल कार्यमायर भाषा कार्यमायर करियान तरीके ಇದು ವರ್ಕ್‌ಶಾಪ್ನ ಉದ್ದೇಶ ನಾನು मरा श्यामराव होस्टिंग KD ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಸ್ಕೂಲ್ ಪುಟ್ನಿ ಅದು ಟಾಪಿಕ್ కోయతే లీగ్ తీసేది మనము తర్వాత ప్రింట్ ఆత్మజ మళ్ళా తెలుగు నా పురుడు దుర్వద ప్రతాబాయి नागरिक नहीं पोस्टिंग गर्ल्स चंबूबाई स्कूल नदी कोयत पर वाटंग कोय भाषा गुరించి नार मत नाक करुंदी खेड़ा मत खेड़ा करुंद काकक मंदु मुंदी कोयला मंदु काकड़ मेस्रोजी तरसु तिंजेसु अंदुते काककुंदी वसु भयाड़ताना गुड़ता मेस्को बतालाता इंजे तेन मने के मल्ला बदल किंते कोयला बुंसंजे अंता कोयला नावा मेस्कोनु बतल तिंता यो बहन की कोनिते कोनी रोज सूर कर दी रटिंता इन्हें के बदल किंता अब काकू मेता में ते चारों क्लास गेली सोड़ी अंता सोड़ी तेने का अब का सोड़ी अंता गसके काकड़ो वासी सोर्सी उन्दी दिवस बदल किंता नाट नडगुर मियाडो येर तुम्लेनो ओडुन करू वासी धड़िता उन्दी आरी अंता अद अर्थ नाव काका पीसोड़ी अंतानु पीसोड़ी मर बूड पुत्ती मन अंत ಅದು ಪುತ್ತಿತಾ ಓಸಿ ವಾಟ ಅಂತ ಐತೆ ಅದು ಕಾಕಕ್ನ ಬೂಡದ ಬೂಡು ಪುತ್ತಿ ಮನ ಅಂತ ಅದು ಪುತ್ತಿತ್ತಾಗ ಓಸಿ ಅದು ಹಾರ್ತುನ್ ವಾಟ ಅಂತಾನು ಅವು ಕಾಕ ಸುಡ್ಸಿ ಅದು ಹಾರ್ತುನ್ ವಾಡ್ತೇನೆಕೆ ಮಲ್ಲ ಅದು ರಾಜ ಮಿಯಾಡು ಬತಲ್ಕಿಂತೈತೆಕೆ ಪಾಟ್ಲನ ಮಿಯಾಡು ನಾವಾನು ಹಾರ್ತುನು ಓದ್ತಂಜರೋ ನಡ್ಸೆ ಸಂಜೀವ್ರೋ ಬಾಬನ್ವೆ ಅಂತ ಊರು ಬಾಬಾ ಬತಲ್ಕಿಂತ ನಾಟ್ನೂರು ಸಂಧಿ ಮೀರಿಕಿಸಿ ಊರು ಸಾರ್ಕಿನ್ ತೊರಗ ते सोंजी नाट बदल किन तरफ दೊಡ್ಡ कुत्तितून काच अंते काच तिने तरसुने जक अंते अद हारतूनु पाटलना मियड ओसिंतेरू अद मियड कुसी वड़ अंत ई काकक्किंतंगू इदु काक तरसನ ಪಿಂಜ ಸೊಡಿತಂಜೆ ಬೈ ಕುಸಿತೆ ಕೌಸೆ ಅಂತ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಪರಸ್ಪರ ದೇವರಾವ್ ಗೋಂಡಿ ಭಾಷಾಕ राखी कियाना नेरुसना गोष्ठीतनु ಇದು ಪುಸ್ತಕ ರೂಪಂನೆ ವಾಯನ ಅನ್ನಿ ಇಂಟರ್ನೆಟ್ ನಗಿರ ವಾಯನ ಗೋಷ್ಠಿ ಮಾರ್ಗವಕು ವಾಯನ ಪೀಡಿತಂಗಿರ ಅಂದಸನ ಇನ್ನ ಉದ್ದೇಶಂನೆ ನನ್ನ
वड़कवली गोष्ठी इवी मायने पूनूर बेटे मातके राम राम सौर्यली चुट्टल बंधु वातके बतल वड़कंतरू पाटे इवी मायने कामकीवली सत्तके व्यवसायदार खेतीदार बतल गोष्ठी वड़कंतरू दुकान तक और मायनल एतने सत्तके मोबाइल दुकानदारुलनी एतवल मायनल बदल वड़कंतरू अंदे आटम सत्तके आटम न मोबाइल मायनंगा एतवल मायनल आई बाई आई बहुगोष्ठी वड़कंतरू और पोलीस स्टेशन तक बत्ते कामाक्षी सत्तके पोलीस आफीसर अन्य मायनल वरना तकलीफ वाहन वड़कंतरू और फिर्यादुदारुडु आफीसर तक सत्तके और बतरलास सत्तोर लब्धिदारुडु और आफीसर दन बतल गोष्ठी वड़कंतरू और डॉक्टर तक बेमारी वाले सत्तके डॉक्टर बतल गोष्ठींतरू बेमारी वाले बतल वेहांतरू नाटने मीटिंग मंता नाटना कायदा कानूनी मंता इव बात जरगंता इनवल विषयमुनु इव्वीर मध्यन चर्चा संभाषण बहान जरगंता इनवल विषयालकुनु मम्मट गोंडिते अने तेलुगुते तेलुगु स्क्रिप्ट गोंडी भाषा अने तेलुगु भाषा तेली किसेर मोत्तं अगने मावा वेचुडिंग किसेर मोत्तं अगने सेंदोल किसेर मोत्तं अगने सामतल्ली किसेर मोत्तं చేసేవారు అతిథికి డాక్టర్ సార్ నాకు ఏడికి వాత ఇంజర్ అంత మన బుక్స్ ఉడందునికి బంటితలు ఏడికి వాత 2 రోజు కాత ఏడికి వాత ఉండే బతలాత నాపై పెట్టిన ఉంత ఇంతకే ఓర ఎంత మగ చూడంత రాతే కడుపున వస్తుంది ఎవరు పెట్టిన ఉంతే పెట్టిన ఉండే బత నాకు కోకల అంత నాకు తలలో అంత ఇంజర్ వరకు డీటెయిల్ పూసుకింతరు ఇదే అంత ఓరు పుస్తకం చూసి మా పెట్టిన ఉంత అయితే కడుపున వస్తుంది కోకల అంత దగ్గు వస్తుంది తలనొంత అంటే తల నొప్పి వస్తుంది అని డాక్టర్తో డీటెయిల్ కరేమంత और मने बाई मा गोंडी भाषा ते पुसके सके मानता पुसकी के बाई के बदलते तार मंदा माता पूरो वह सके मानता असके डॉक्टर तक कॉन्फिडेंस मानता कि आई बाई निजी बेमारी मानता जबु मानता ते तेन मन करेंटू इत्ती दिन ट्रीटमेंट किया पारंतन इजरूर गोंडीते तेलुगु वाचकी गोंडीते तन वह पारंतन मन बाई के सारे ना डॉक्टर सोतते चोकट पुसकी तो चोकट वेखतो इजरूर समझे मानतो डॉक्टर के ಇದು ಪೇಷಂಟ್ ಸ್ವತಃ ಬಾಯಿಗೆ నాకు ಚೊಕೋ ಡಾಕ್ಟರ್ చూడుతారు నాకు గోళీ తీసితో నాకు ఇంజెక్షన్స్ ఇతో ఇంజర్ తేనిగిరుంది నమ్మకం కలగంత ಇದು ಸಿಸ್ಟಮ್ ಬೇರೆಂಗೆ ಇದು ಸಂಭಾಷಣೆ ಕನ್ವರ್ಸೇಷನ್ ಇವ ಟೈಪ್ನೆ ಈಜಿ ಮೆಥಡ್ ತೆ ಟಚ್ ಮಾಡ್ತಮ್ಮ ಗೋಂಡಿ ಭಾಷೆ ಇದಕ್ಕೆ ಕರೆಮಾಯ ಹೋಗಿರೆ ಬದಿ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ನಮ್ಮನಿ ಓನ್ ಈಜಿ ಕರೆಮಾಯ ते ಆಲ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ಸ್ ನಾ ಬೇರೆಕು ಸಂಭಾಷಣೆ ವಾಣ ನಮ್ಮಕು ಈ ಸಂಭಾಷಣೆ ಲಿಂಕ್ ಈಸರ್ ಮಾಡ್ತಮ್ಮ ನಮ್ಮದು ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ तोड़सम देवराव सार अंदरू इतके राय सेंटर व्यवस्थ इतके आदिवासी अनेक समस्या परिष्कार लासी न्याय लासी राय सेंटर जिला मीडियाई सार मीडियाई उंदी व्यवस्था बंता अद्र व्यवस्थित समस्या परिष्कार उच्ची वड़कन लासी गोंडवान पंचायत राय सेंटर जरमंत अदु बहनु जरगंतागा बतलु तान हिस्ट्री అని అవు బసలి తెగామంతా దాని గురించి సలహాలు సూచనలకు వడక్సి అవు కోయన లీకి సర్మంతరు దుర్పతబాయి అను శంభుబాయి ఏటీఎస్ గర్ల్స్ హాస్టల్ ఉట్నూరు త కామ్ కింద అని ప్రస్తుతానికి మా కోయ భాషలో ప్రస్తుతము లిక్విడ్ मोरो काम ताक्षर मंता केन काम प्रश्न का प्रस्तुत इनके मावा मर्रक बतांगिन वालों तान परो लीकी सर मंता प्रस्तुत में छोड़ सर मंते लाल साहब सारा अंदर तना बेहे खेती दारालो बता वस्तु तो आणि वाहन आगा बता जरगंता तान गुరించి लीकी सर मंते तना उर्का ओम प्रकाश मेरे माते के नाटे मेरे माते के बतर बड़कांतर दान गुరించి लिखिंतो तना मड़ाई श्यामराव साथ है एन्निकल इलेक्शन टाइम नगा संभाषण बहन मनंत निजरे तना लिखी सर जंगू सर तुमगूड़ नाराज प्रस्तुत इनके मावा कोय भाषा प्रस्तुतमु इतके बगल सोनवाल मत के बस नगाई जीम लगाई आटो तक सोने के वाहन बतर वाड़कंतरू बद बस तरगना बांध दयना टिकेट वाहनों ये तना संदीप गुరించి तना सार लिखी सर मंतो अहने मिश्रम नागराव सर तना बेहे
गनुली गनुल को इतके गनुल कितके भूमि तरफ मनवाली को बता मనంతా सोने चलते बोगु गनुल मనంతా దాని గురించి సార్ లిఖిస్తారు మనతో ಇದು ಬಚ್ಚಲೆ ಚೊಕೊಟ್ನ ಕಾಮಾಂದು ಪ್ರಯತ್ನ ಭಾರತಕ್ಕೆ ವಾಯುವಲ್ ತರಾಲ್ಕುన్నాయి ಸಲ್ತೆ ಆದಿವಾಸಿ ಕಾನಾಯಿ అధికారులు కుంగిరే నేడు ఫారిన్ మారిందిరే ఇగేటు నాట్ ఓన్లీ తెలంగాణ సల్తే ఆదిలాబాద్ ఆయవకిన భారతదేశం నా ಈ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಭಾರತ ದೂಸರು ಫಾರಿನ್ಸ್ ಬೋರ್ಗಿರ್ ವಾತೆಗಿರೆ ಇದು ಬಚ್ಚಲೆ ಉಪಯೋಗಪಡಂತ ಪ್ರಸ್ತುತ इनके मावा कोया भाषा स्पोकन लैंग्वेज करो इनके मावा पेन को రుచులకు నెలలకు వారాలకు సమయము పర్యాటక ప్రదేశాలకు ఏన్వలు ఛాయకి పాఠం ते पूस महाना सठी महाना सल्ते आकड़ी दसरा इहनु मा पेन मनता अब बाबो पेन को बाहर कीलतेरू अनि पेन कीलके बता वड़कते आग बता पहले मनता वस्तुవులకు దాని గురించి మేడము లీకేశారు మనతా ప్రస్తుతం इनके कोया भाषा करो स्पोकन लैंग्वेज नगा इनके लीकेशर मंतर वेदर रोज का लाकडाउन मोदल मंतर इनके प्रस्तुतम वेहड़ सार बदे पर इनके मैं लीकेशर बनते बदल पर ನೀವು ಸಾಡಬಾರ್ದು అని మేము పొరలు పాడి సమితి వేసి మేము బతాలు లిఖిస్తారు మనకి నా పొరలు కొరంగా సీతారాం ನಾವು ಹೈಸ್ಕೂಲು TWPS ಪೊಚ್ಚಂಲೊದ್ದಿ ते ये मोटू 15-16 तारीख माव गोंडी भाषा वर्कशॉप चालू की PO साहब बदलवे तरीके इत भाषा तो मेटू अभिवृद्धि किया नहीं जनिते मी भाषा थे मेरे नहीं किया ईतल भाषा अगनसिले काबट्टी इंदी ओरुली डिक्शनरी टेंट तोरिता अदु मोदಲು मोड बसकैते 14 स्टेट वेलितमु अदि डिक्शनरी वो सूरतो PO साहब सूरसी अगर सूरते के कोनी पदल किनवालिकु हिंदी ते सोता मराठी ते इनु कोटिवाता तल्ला सोडिता तल्लावाता कोटी सोडिता ते अच्चम कोया भाषा इनवलु माव आदिलाबाद जिल्लादाग होयतुरगने मंत इंजरे ओनगिर जरा बारी तेगे ओरु हरियाणा दिल्ली तुरानु ओनु तेन फोर वेले पट्टुदल मंत आपे ओर बदल की तरीके तेन मोदलगेरे उंदी जोकमाकुनु ये माव सेमिनार इर्सिमतो मत्ते लॉकडाउन वानेगे मोमडिगे नालु दिया काम कीतो मला गटल मला तान फोर पट्टु सिल्वकने आता आप मला इसरी बतलाते थे कि 15 तारीख लगा माव सार को केसी ऊरकुन वेतोड़ की ईद मावा डिक्शनरी 9 तारीख उन्हाल तेरे बच्चों आता अच्छो कोया भाषा ने म्हणजे घाटोतून बतलिंतेर कुशीतून बतलिंतेर अनन दांतोनीन वाडून बतलिंतेर वांतोनीन वाडून बतलिंतेर ईतंग कहीं पदल माकुनु उन्दी बतले थे कि 300 पदक ना 3000 पदक ना उदी डिक्शनरी तयार केली म्हणजे कोयाने बाणवांता भविष्यत कालम भूतकालम वर्तमान कालम ईता नीगिते माग्यर वाचकीदनु ಈಜಿ ಆಗಿದೆ म्हणजे ಇದು ಭಾಷೆತು मोटू इंटरनेट नगे ಇದು ಭಾಷೆಗೆ इंडिया लेवल से की प्रपंच नगे विस्तरण आयरे ओना उंदी आलोचना तीन कीचरेन मनतो बदी मावांगे गोटी मतलिते कोड़केलगे मनता मूर्तांग गोटी थोड़ा सा पुट सेर्सिले ते जरा रेडी मते कोंडे जर्सी मूर्तांग गोटी पुटते के जरा तानो उंदी मजबूती आयरिन वल मावागे उंदी विचार मनता की इवाद तो कीनतो मते बतला अंते के चर्चा तक वाने को उंदी गोष्टी माग पुटंता नाक वाता गोष्टी नीक वाता गोष्टी उंडे बरोबर वाय तदु चर्चा कीचर मते बतला अंते के माव तेलुगु ते सोमल भाषा बतला अंते उंडे बरोबर कोयले बतला अंते और में हान तद गोटी तो मोटी की मावा पदे लिही केवल मनता का लिही किए परंतु इनने ओन गा लिही की कहते ना कोनी पदम को बदो तेलुगु भाषा यो सिलते मराठी भाषा ते हिन सोडी अंते तीदुनी चोकोट नाही गोष्टी इचवीर कुन मेरी किसी माव सात मेरी किसी लिही की वाल आणि तो डिक्शनरी तो साठी मावर PO साहब ट्राई की वाल चोकोट नाही धन्यवाद मावा मेडांग के बनता नालू थयू
अवघे चोकट मेहनत की से म्हणता मग उनके इनके ते चोकटे करे मास्टर म्हणता पर ये इनके मार वाला है डिक्शनरी तैयार किया ना समझ बदल पाया नहीं जरिए कि महीने के लागन था महीना लोप मला उन्हें वेडिल कुन के लागा मला तान तीर्प लागा तीर्पसी तान बदल किया लागा रहते कि बाबा इतने हिंदी तेलुगु मराठी पदक म्हणता मला माइनस की पदा तो करेक्ट डिक्शनरी आया पदा अच्छी जेल मात्रा मोटो 2 महीना कीतेगे 3 महीना कीतेगे मारना सिले काबट्टी माव पीओ साहब बदल किया नहीं थे जरा वेडिल कुन केसी उन्हें नालों दिया और तरसो वड़कुसी इधर बदल से करी कीतेगे अब वोटिंग मावन कोड़केला वोटिंग और मूर्तांग वोटिंग मिचड़ी किया बच्चों इचरे वेचरे जय सेवा जय परसापे जय पार्टी पारी को पार्लिंग मात्र ಈ ಭಾಷೆತನ ವೋಟಿಂಗ್ಗೆ ಏನು ಗೂಗಲ್ ತಾಗ ಏನಂತ ಏನಿರ್ತಕ್ಕೆ ನಾಡಿ ವಾಯುವ ಜನರೇಷನ್ ಇದು ಉಪಯೋಗ ಪಡಂತೆ ಏನು ವೋಟಿಂಗ್ಗೆ ಲೀಕಿ ವಲ ಸೇಮಂತೆ ಇದು ಅದಕ್ಕೆ ವಾಯುವ ಅದು ಟ್ರೈಬಲ್ ಆದಿವಾಸಿ ಜಿಲ್ಲೆ ತಗೊಂಡು ಆಫೀಸರ್ಸ್ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ उर्दू बुक्स उड़सी और बगैर तनवा काम निधि के अपन नहीं मार्गदर्शन मानते लिखी वाला से मानता ಇದು ಮುಂದೆ ಬದಲಿಗೆ ಭಾಷೆಗೆ ಮುಂದೆ ಏನು ರಕ್ಷಣೆ ಕೀವಲ ಅಂತ ಅದು ಗೊತ್ತಾಗ ಇರುವಲ್ಲ ಅಂತ ಮಾಡ್ತಾರೆ ಇದು ಮಾಮೂಲಿ ಕೀವಲ ಇದರಿಂದಕ್ಕೂ ತಗೊಂಡು ಉಪಯೋಗ ಮಾಡ್ತಾರೆ ವಾಯುವ ತರಂಗೆ ಇದು ಉಪಯೋಗ ಮಾಡ್ತಾರೆ ಭಾರಿ ಜೊತೆ ಮಾ ಭಾಷೆ वेल्ले लोग मरंग सर मनते वेल्ले दूसरा भाषा तामरट वड़कवाला आसे मनता ಈ ಭಾಷೆ ಮಮ್ಮಟಾಗ ಗೂಗಲ್ ಇರ್ತಗೆ ಊರು ವಾಯುವಲ್ ಜನರೇಷನ್ ತರ ಮುಂದೆ ಉಪಯೋಗ ಪಡಂತ